ये जागे पर सारी रातेती भजनेर कार्यक्रम चालू छ। वा वा। येन साधू संत के दिने। काय? धन्य आजचा दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। वा वा। आपण ये जागे पर कुणसी तोई कारणेती जको मनक्या आपण जमा वेगे। वा। एकेन एक भळगे। भळगे। कबीर कुत्ता राम का मोतिया नाम धराए, गले डोरी प्रेम की जहाँ खींचे वहाँ जाए। वा वा। आपणे कन प्रेमेर दोरी छ, भगवान लगाड मेलोच करन केन आपण जत खेच वत जाणो छ। जाणो छ आणि जावाचा। वा वा। जनाच काई भळाचा आपण। हा वा। निकाळ आपण जेरो जको घर भलो न काम भलो। वा वा। तो ई आपण बाई अनुसया बाई बळीराम जाधव, ई हमार भेन स्वर्गवास वेताणी आज 13वा दन छ। छ, छ। भगवानेन अतरी प्रार्थना करू छू, ई हमारो एक आत्मा तमारे कन आयच भगवान। वा वा। येन चिरकाल सुख शांती द। दे दे। आचे प्रकारेती करन केताणीन वो भगवंतेन प्रार्थना करू छू। हा। आणि म भजनेन सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। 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 रूप सगुणी बाबालाल। ए बाबा। जेतालाल रूप सगुणी बाबालाल। सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। हे रूप सगुणी बाबालाल। हे रूप सगुणी बाबालाल। जेतालाल रूप सगुणी बाबालाल। बोल, बोल। सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। हे धर्मणी याडी सेवालाल। हे धर्मणी याडी सेवालाल। जेतालाल रूप सगुणी बाबालाल। बोल, बोल। सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। हे सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। हे सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। हे पुतळा याडी रो राम राम। हे पुतळा याडी रो राम राम। जेतालाल रूप सगुणी बाबालाल। बोल, बोल। सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। सेवालाल जेतालाल रूप सगुणी बाबालाल। जगतगुरु सेवालाल आपण समाजेर माई बंजारा समाजेर कुलगुरु। वा वा। करन केताणी ओर नाम पेलो प्रथम भजे। भजे। आणि दुसरो वंदन ओ गणपती। हा। ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परे, परीच्या पलीकडे। वा वा। ती म्हणजे सोम निज वस्तू आपणे 3.5 हातेर गाडीन चलारो। वा वा। करन केताणी ओ सोम गणपतीन दी शब्देर माई वर्णन करा। वा। जय जयाजी जय गणराया, निरसोनिया सकळ माया। न्यावे। न्यावे मज मूळचे ठाया, कृपा करोनी कृपा। करोनी। हे गणपती, तू हमार 3.5 हातेर गाडीन चलारो छी। वा वा। बोलारो छी। हा। करन केताणी तारो नाम पेलो प्रथम भजा, पेलो प्रथम। भजा। आज हमार अनुसया बाईर गाडीर माईरो गणपती। हा, चलो गो। सोहम गणपती। वा वा। बाजू वेगो। हा। करन केताणी ओर गाडी जागे पर बंद पडगी। वा वा। म्हणजे आज आपणेमा छेनी यू। छेनी। छेनी। हा। करन केताणी आपणेन जेन चलारो छ। वा। 21,600 एर धारा या गाडीर माई चालू छ। वा। करन केताणी आपण चाल रे, बोल रे, हाल रे, खा रे, पी रे। वा। असो ई सोम गणपती आपणे 3.5 हातेर माई देहम वसरो छ। वा, वा। करन केताणी आपण ई देह चालू छ, चालू। छे। करताणी गणपती, हमारी 3.5 हातेर गाडी लंगाय सारू। वा, वा। हमेन आची बुद्धी the, they, they. आची बोली बोला, वा। आणि आचे मार्गेन लेजो, मार्गेन। लेजो। गुरुदेव तोन मारो वंदन है, मारी नाव लेजो नी लंगान। ए बाबा। तोन मारो वंदन, मारी गाडीन लेजो नी बणार। तोन मारो वंदन, मारी गाडीन लेजो नी बणार। पोसेवाळो तोन मारो वंदन, मारी गाडीन लेजो नी बणार। मारो वंदन, मारी गाडीन लेजो नी बणार। लक्ष 84 भोगो यवनी। बोल, बोल। विचार कानी। ए वा, वा, वा। दिखायो रे। अरे, मारी गाडीन लेजो नी बणार। तोन मारो वंदन, मारी गाडीन लेजो नी बणार। लक्ष 84 भोगो यवनी। बोल, बोल। आयो चार कानी। ए बाबा। तू कोनी दिखायो रे। अरे, मारी गाडीन लेजो नी बणार। तोन मारो वंदन, मारी गाडीन लेजो नी बणार। सद्गुरु विना सापडे ना थोर सोय। सद्गुरु विना सापडे ना सोय। धरावे ते पाय। ते पाय आधी त्याचे। वा, वा। मनक्या जन्मेन आवगो। वा। चार खानीसे जन्मेन आवगी। हा, वा। पण सेन काई ज्ञान ध्यान ई इंसान से काई कळेनी। हा, हा। या मनक्या जन्मेन क जको से काई वाते कळच। वा, वा। करण केताणी भगवान के मेलोच। हा। नर अथवा नारी का हो दुराचारी, नाम घेता पवित्र तो मुखी। वा, वा। भगवानेरो नाम ई मनक्यारो कर्तव्य छ। छ, छ। एमा बाई माटी कोई म न लेणु, ऊ न लेणु, ऊ लेणु काई छे। छेनी। तो ई भगवानेरो नाम लेन सेन हा। छुटी छ। छ, छ। सेन अधिकार छ। वा, वा। अधिकार तैसा करू उपदेश। उपदेश। हा। आपणेन उपदेश करतो करण केताणी। हा। आणि आपण उपदेश कररेचा। वा, वा। करतो आवच। वा। आंगेरन लेतो आवच। वा। हमार से वाते मत सांभळो, पण तमेन जे काई वात पटच, वा। वो वात थोरसे कानेर माई जर लेन चाले, हा। तो तमारो संसार सहज रूपी या संसार सागर माईती बाहेर निकळच, बाहेर। निकळेच। वो वाते क जकोण केर कन मळच, सद्गुरु कन मळच। वा, वा। लक्ष 84 योनी भोगताणी शेवटेरो जन्म क जको ई मळोच। कृष्ण भगवान के लागो अर्जुनेन, वा। अनंत जन्माच्या शेवटी मनुष्य जन्मला असे पाठी। वा, वा। आणि या परी उत्तम कीर्ती म्या रचली नाही पार्था। वा, वा। अर्जुना, म क लागो, ई मनक्या जन्मेर लारेर योनी क जको म कोनी। हा, हा। जन्म दिनो, वा, वा। शेवटेर जन्मच क लागो ई। छ, छ। आणि या शेवटेर जन्मेर माई आताणी घरदार सेनच। छ, छ। संसार किडी मुंगीन सेनच, जीव जंतून सेनच। छ, छ। पण ये मनक्यार जन्मेर माई आताणी संसार माईती सार करताणी, वा। ई जड जीव छ आपणो ये संसार सागरेर माई। वा, वा। येन तरायर पार क जकोण। हा। अन वो सद्गुरु कन जडी मळच, जडी। मळेच। करताणी 3.5 हातेरी रे गाडी। माया सागर भरो चारी वडी। बोल भाई बोल। माईती लेजो लंगा। अरे मारी गाडी लेजो लंगार। गुरुदेव मारो वंदन, मारी गाडी लेजो नी बोलार। 3.5 हातेरी रे गाडी। बोल भाई बोल। माया सागर भरो चारी वडी। बाबा। येरे माईती लेजो लंगा। अरे मारी गाडी लेजो नी बोलार। गुरुदेव मारो वंदन, मारी गाडी लेजो नी बोलार। आहो। हे गुरु सद्गुरुनाथा, ये हमार 3.5 हातेर गाडी छ। छ, छ। ये 3.5 हातेर गाडी, ये माया सागरेर माई लटपटारी छ। वा। आंग देखो तो वावडीन लार देखो तो कुहलो। छ, छ। आस हमार गती छ। छ। लार संसार छ। छ। आंग परमार्थ छ। वा, वा। पण संसार माईती परमार्थ करे सारू ये संसारेन थोडा तोई बाजू करणू लागच। वा, वा। लार भूलणू लागच, जना आंग परमार्थ साधन वच, साधन। वेच। निकाळ पच कोड्या जो कोण झाडे पर किंवा कती बी दशे का कचरो रोकतो वत कोड्या माळो तयार करच। वा, वा। का करच? का? वन रे सारू करच। हा। पण ऊ स्वतःच गुताताणी वत मर जावच। वा, वा। जो आपणो एक संसार छ ई। अच्छा। ये संसार माईती परमार्थ साधे सारू। हा। संत क जको ये माईती निकळेर वाट वतावच, वाट। वतावी। पच ये संसारे माईती आपण वो संते कन जर डगर गे, हा, तो आपणेन काई मळच? काई? काम क्रोध मद मत्सर। वा, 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 वा। अहंकार षड विकार। बोल, बोल। अहंकारेन छेटी हाकार। अरे, मारी गोरी दोनी बोनार। गुरुदेव मारो वंदन, मारी गोरी दोनी बोनार। काम क्रोध मद मत्सर। बोल भाई बोल। अहंकार षड विकार। वा, वा, वा। अहंकारेन छेटी अरे, मारी गोरी दोनी बानर। गुरुदेव मारो वंदन, मारी गोरी दोनी बानर। ए मनक्या कन क जकोण काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, षड विकार असे ये चोर छ। छ, छ। ये चोर छ। वा, वा। ये मनेन केवढी धासे देईन ये संसारेर माई लगाडू करच। वा, वा। जना आपण वो संतेर संगत करिया। हा। जना क जको ये काम, क्रोध, मद, मत्सर कुण छ? कुण छ? येनून काई करणू लागच? वा। येनून केती काटणू लागच? हा। वो संते कन वोर कराडी छ। छ, छ। संते कन कराडी छ। येनून काटेर कराडी छ। वा, वा। ये एक काटारी झाडी छ। छ। ई वासना नामेर, वासनेच्या संगे जन्म घेणे लागे, तेची झाले अंगी हरिरूप। वा, वा। जे वासनार लार डगर गे, हा, वो भगवानेर रूप वेन बेस गे। वा। अन वासनेच्या संगे जन्म घेणे लागे। वा, वा। तेची झाले हरिरूप। वा। तो वो वासनार लार जो डगर गे, हा। ये जागे पर रेगेच काई? रेगे, रेगे। अन ये वासनारी दी वाटे छ। छ, छ। वो भगवान येन बेस गे। वा। रामराव बापू वासना केवढी कोनी दबेटो। हा, हा। जागे पर मनेर माई ताबेर माई लेन बेटो। वा। आज भगवान वेन स्वर्गेन चलो गो। वा। आज आपण वोर नामे तररे छा। हा। सारी समाज वोर नामेर ऊपर तररोच। वा, वा। अतरी वोर माई ताकद छ। छ, छ। संत तेथे देव, देव। देव तेथे संत, संत तेथे देव। वा, वा। असे प्रकारेती आपण जर ये संसार सागरे माईती वो संतेर संगत जर किदे, तो भगवान आपणेन जरूर ये सागरेती पार लंगाव, पार। लेंगावी। असा तरसना रे वासना। वा, वा। बुद्धी भ्रांती वधी कल्पना। बोला। वासनारो बीज बाळा। मारी गोरी दोनी बाले रे। मारो वंदन, मारी गोरी दोनी बाले रे। असा तरसना रे वासना। आवा। बुद्धी भ्रांती वधी कल्पना। बोला। वासनारो बीज बाळे। अरे रे, मारी गोरी दोनी बाले रे। गुरुदेव मारो वंदन रे, मारी गोरी दोनी बाले रे। आशा, तृष्णा, वासना, भूली, भ्रांती, इच्छा, कल्पना। वा, वा। ये सुद्धा बाई रुपेर माई आपणे 3.5 हातेर शरीरेर माई वसरी छ। वा। तो येर सारू आशा मरे, आशा मरे तृष्णा मरे, मर मर गए शरीर। वा, वा। आशा तृष्णा ना मरे, कह गए दास कबीर। वा। प्यारे सज्जनो, काई बोलेर माई कम जादा वेगो, ये मार गळेर माई थोडा फरक केती आवगो छ। हा। म आज 20 दाडेर बाद, काल 2 दाडेर हेट ओवडी प्रयागराज काशी अयोध्या करन आयचो, ओवडी पाणी से एक जाग वेताणी थोडा गळो खराब वेगो, थोडा बोलेर माई त्रास वेरो छ। वा, वा। तो येर सारू ये टाइमे माईती टाइम भगवानेरो नाम स्मरण करे सारू ये जागे मन थोडा टाइम दिने आपण गावकरी मंडळ आणि हमार वायवाडीर भजनी मंडळ झिलकरी आचे प्रकारेती साथ देरे छ। तो येर सारू येंदूर बी म खूप खूप धन्यवाद करू छू। आये जलमेन आये पराणी रे, मत करो जीवडा री हाणे रे। आये जलमेन आये पराणी रे। मत करो जीवडानी हानी। नर जलमेन आये पराई रे, मत करो जीवडानी हानी। जलमेन आये पराई रे, मत करो जीवडानी हानी। 9 महिना वेते रे टांगना। बोल भाई बोल। दिने देवेना। वा, वा, वा। एगो मेहमान भार आता। अरे मत करो जीवडानी हानी रे। जलमेन आयो पराई रे, मत करो जीवडानी हानी रे। 9 महिना वेतो रे टांगना। बोल, बोल। वतन दिनो देना। वा, वा, वा। एगो मेहमान भार ताई रे, मत करो जीवडानी हानी रे। जलमेन आयो पराई रे, मत करो जीवडानी हानी रे। मनक्यारो जन्म कजो कोई शेवटेर जन्म छ। छ, छ। ये जन्मेन आताणी ये देहेर, ये जीवडार हानी मत करो करन केन साधु संत केरे छ। वा, वा। 9 महिना 9 दन जना याडीर उदरेर माई वलटो टांगन वेतो। हा। जना भगवंतेन प्रार्थना कीदो। कीदो। हे भगवंता, हा। मन ये दुर्गंधी माईती भार काढ। वा, वा। ये वेदना मन सहन वेरी कोनती। वा, वा। म भार जन्मो जन्मी मार आयुष्य जते लगू रिय। वत लगू। वत लगू कलागो तार नाम लेतो रियूं। रियूं। पण जना भार आवगो। भार आवगो। हा। भार आता बरोबर माया लागी। लागी। जना बेईमान वेगो, बेईमान। वेगो। बाळपण रमती मा गमायो। वा, वा। हरी नाम मुखी कोनी आयो। भाई बोला। चाले राम कूदा। अरे रे, मत करो जीवडानी हानी रे। अरे रे, मत करो जीवडानी हानी रे। बाळपण रमती मा गमायो। बोल, बोल। मुखी कोनी आयो। बाबा। दाड़ा चाले राम कूदा। आयो रे, मत करो जीवडानी हानी रे। आयो पराई रे, मत करो जीवडानी हानी रे। भगवान के लागो बाळपणो छ। छ, छ। काई तोई कळेन लाग जाय जना। नाम लिये। नाम लिये। हा। पण बाळपणो रमती म गमागो। वा, वा, आवगो। मुंडेर माई राम राम कोनी आयो। आयो। या, या बाबा नाम आय लागो। वा, वा। ओ दाड़ चले गे रम कुत्ताणी। चले गे। ओते दी काई वेगो? काई? पछाडीले मा आई जवानी। वा, वा। विषय मा नाम भूला गोनी। बोल, बोल। तेर उकाडा गी। अरे रे, मत करो जीवडानी हानी रे। नयन मारो मारो रे, मत करो जीवडानी हानी रे। पछाडीले मा आई जवानी। वा, वा। विषय मा नाम भूला गोनी। बोला। आते, आते उकाडा गी। अरे रे, मत करो जीवडानी हानी रे। पराई रे, मत करो जीवडानी हानी रे। बाळपणेती जवानपण आवगो। आवगो। जवानपणेर माई विषयम चलोगो। वा, वा। याडी बाप के लाग बेटा मोटो वेगो। वेगो। बोडी वळान लियावा। वा। वंदुर हातेर पाणी पीवा। वा। आचे मस्त मजाती रा। रा, रा। लागो माया लागी, दुसर एक लागी उजी। वा। एके लार एक। हा। ये संसारेर माया लागी। लागी। जना। हा। वो जागेर ऊपर ये विषयम चलोगो। चलोगो। एवढी नाम भुलागो। वा। पण वो जागे पर विषयेर माई रेताणी। हा। अन वत चकनाचूर वेगो, चकनाचूर। वेगो। ज्ञान ध्यान इंसान कळच। वा, वा, वा। या तो भला समजच। बोल, बोल। पचा खोटी करो तो कराई रे, मत करो जीवडानी हानी रे। यो पराई रे, मत करो जीवडानी हानी रे। पचा मनक्या होतेती विषयेर माई आपण जर जवानी मा आवगे, वा, वा। से वाते कळेन लागी। हा। जना वो जागेर ऊपर। हा, हमारा वो भाई सुदाम गंगाराम राठोड, असलदरी तांडा, वंदूर सामती 20 रुपया सप्रेम भेट, वंदूर साथोसाथ हमारो मामाजी गणेश चव्हाण, राजवाड़ी, वंदूर सामती 20 रुपया सप्रेम भेट, वंदूर साथोसाथ हमारो मामाजी तारासिंग दावडा जाधव, राहणार वाघाळा तांडा, वंदूर सामती सदा 50 रुपया सप्रेम भेट देच, तरी धन्यवाद छ, धन्यवाद। पच ई जन्म जना कळच जनाच करलेणू लागच। वा वा। बाळपणो चलो गो। हा। जवानी चली गी। चली गी, आवगो बुढापणो। उंदी दच दिवे पर झाप। वा वा। ओर पकोडा बळ आपोआप। बोल, बोल। पच हेट पड पड ताणी रे। मनकेर जीवधारी आरे रे। आयो पराणी रे, मनकेर जीवधारी आरे रे। उंदी देरी दिवे प झेप। बोल, बोल। आपोआप। वा वा। पच हेट पड पड ताणी रे, मनकेर जीवधारी आरे रे। आयो पराणी रे, मनकेर जीवधारी आरे रे। ए संसारेर माई रेताणी। वा वा। आपण हा। जस फुंदी रच फुंदी। फुंदी, फुंदी रच। बल्बेप झाप मारे। हा, बल्ब दिवा कती लागरो वेतो वन वलाय सारू वन वर आवडच रच ऊ। वा वा। म्हणजे वन खाजाव करून केन जावच। जावच। पण वर पकोडा बळताणी हा, जागे पर जावच। जागे पर जावच। वा वा। वन खातायनी पितायनी। हा, हा। जू पच आपण संतेर संगत जर न किदे, हा। तो आपण ये संसार सागरेर माई, ये संसारेर माई फुंदी वांग वे जावाचा, फुंदी वांग। वे जा। आये जलमेर करो उधार। राठोडेरो सांभळो विचार। बोल भाई बोल। देह पटको संत चरणी रे, मनकेर जीवधारी आरे रे। नर जलमेर आये। पराणी रे, मनकेर जीवधारी आरे रे। आये जलमेरो करो उधार। बोला। राठोडेरो सांभळो विचार। देह पटको संत चरणी रे, मनकेर जीवधारी आरे रे। जलमेन आयो पराणी रे, मनकेर जीवधारी आरे रे। ए भजने बदल शामराव जाधव बेंद्री तांडा, वंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट आवच, तरी धन्यवाद छ। केर मतलब ई एक छ। छ, छ। ई आयो जको जन्म छ। छ। ये जन्मेर उद्धार जर करेर विय। वा, वा। तो साधु संत ये हमार मनेर विचार छेई। छेनी। साधु संतेर विचार छ। छ। हम एक वंदूर दास वेताणी। वा, वा। आणि ये जे समाज छ, अज्ञान समाज छ। वा, वा। जेन सुज्ञान करो करन केन साधु संत के मेले छ। हा। जे ते आपणासी ठावे ते इतरासी सांगावे। शाने करून सोडावे सकळ जन। सकळ जन। वा, वा। जेर सारू हमार केर मतलब एक छ। ये देहेन संतेर चरणेर माई पटको। वा। आणि ये संसार सागरेती पार तरन जाव, तरन। जय रो। वसंत देवीसिंग जाधव। हा, आतेर वाघाळा तांडा, ओंदूर सामती 50 रुपया सप्रेम भेट आवच, तरी धन्यवाद छ। अतरा बोलताणी मार आताच कार्यक्रम समाप्त करू छु। अब सुखदेव महाराज आताणी भजन बोलिये आणि शेवटेरो कार्यक्रम केताणी आरती लिये। हा, सुखदेव महाराज। दिगरा।